दिम ख्वाहिश रहचा, मतलब बहुत उल्ला ती मेंजका रहचकन कि अरे, मतलब समाज के लिए आस फौज ती रिटायर बरा की बहुत कुछ नना लगदस। पर ओन्टा मतलब इच्छा रहचा, इन्ना पूरा मंजा केरा और बड़ी खुशी लग्गिया एंगा गे। तो खुशी लग्गी रई और एन चाहदन और एन्ने लगे कि ज्यादा से ज्यादा मतलब धीरे धीरे नाम आगे बढ़ान पारको तो बहुत बढ़िया मनो। और ई सब चीजन एरते हुए एंगा बड़ा खुशी लग्गी और होरमर गे आभार व्यक्त नन्दन। और इन्ना मतलब एन्ने लगी जिया नू लग्गा लगी कि अक्कु नम्है समाज धीरे धीरे, धीरे धीरे मतलब अक्कु मतलब पहला सीढ़ी नू चला बरचा। सबसे बड़ी दुर्भाग्य की बात ये है कि नाम समाज की महत्व अदिन ध्यान मल चिअदत। दूसरी बात रई, थोड़ा मोड़ा आलोचना अगर नीकिम नन्नर चिअनर मला, तो जे समाज सेवी जे रअनर आर गे लग्गा है कि मला चिड़का बड़का नन्नर आर गे मनोबल कमजोर मनी का। लेकिन अन्ने बात मा मन्ना चाहिए। एरा अच्छा नलख नने तो निंगा गे होरमर बहुत सारा बात बओर। अरे देखा नी, माइस के तो बोल माने कि मतलब पूजा पाठ में ध्यान नहीं रहे, मीटिंग सीटिंग करे शुरू कर देला, इस तरह की बहुत कत्था मेना खा। तो इसलिए बहुत सारा ज्ञानी पुरुष गण जे बअनर कि जे निंदा नन्नर मला, आरिन मतलब स्वागत नन्ना चाहिए। और ये इस ज्ञान ख़क्खरना चाहिए ना हमारे। अरे कम से कम ओन्टा आलस तो निंदा नन्ना की मतलब साहस तो नंजस मला। तो कबीर दास से बाचका रहचस, ओन्टा कविता नू लिखचका रहचस कि निंदक नियरे रखी आंगन कुटी छवाय, बिन पानी साबुन बिना निर्मल करे सुभाय। शायद अगर पाँचवा, छठवा, सातवाँ क्लास नू रई, उन्हें पढ़ाई लिखाई नंजका से 30 साल मंजा केरा छठवा, सातवाँ क्लास की। तो बअना की मतलब है कि जो निंदा नन्नर, आरिन प्रयास नन्ना कि आस ने हमेशा पैरी पुत बरी निंगा भेंट मन्ना चाहिए, ताकि नीन दिन भर जितना गलत काम नंजके, सही काम नंजके, अदी तो कम से कम आस तेंगोस, अरे बाबू ते फलना अइसन करत रहो, फलना अइसन करलो, फलना करके चोरा लो, फलना करके ई कर लो, कम से कम निंग्है तो गलती नू आस तेंगोस ना। निंग्है बअना की मतलब है कि समाज की काम नना है। अगर एमा गे कभी-कभी निंदा की अगर सामना नन्ना मनी, तो इदी मतलब हिचकिचाहट मा मन्ना चाहिए। दादस बाचस कि बहुत सारा आलर गे जिम्मेदारी ख़क्खरा केरा, बड़ा बड़ा पोस्ट ख़क्खरा केरा, आ पोस्ट और जिम्मेदारी एका तरा केरा, बस खाली पोस्ट होआ कि आलर अपन अपन अड्डा नू मतलब नलख नंजर, जितना प्रयास नंजर नंजर, और अक्कुन नन्ते रअनर, मा बअना चाहिए कि आर मा नंजर, कोई बात नहीं। पर जिम्मेदारी एक अलग चीज हिके और पोस्ट एक अलग चीज हिके। अगर समाज की सेवा नना गे, अगर मान लिया समाज निंगन इन्द्रिम चीज की अगर पोस्ट चिच्चा, दायित्व चिच्चा, तो एंगन अपन जिम्मेदारी हूँ अख़ना चाहिए। पहली बात है कि समय की पाबंद मन्ना चाहिए। इन्ना गाड़ी का ब्रेकडाउन मंजा केरा, औंगे बेड़ा ती अंड़सा पोल्लकन, 10 बजे की टारगेट रहचा, 11:15 बजे बरचकन। तो एंगा खराब लग्गिया कि 10 बजे की टारगेट चिआ कि एन 11:15 बजे अंड़सलदन, तो एंगा खराब लग्गिया, पर बाचकन के पहला बजे के इन्ना कोई बात मल्ला, इन्ना दादस गने मुलाकात मनो कालो। फिर आगे ता जे रणनीति जे रई, आगे ता जे विचार जे मनो कि नमन ख़ोंड़हन ख़ोंड़आ गे, ख़ोंड़हन आगे परदआ गे, एकासे एकासे कदम उठाबअना लगो। तो इदी गही दादस एमन दिशा निर्देश चिओस, गाइडलाइन चिओस, और आस गही तिंका विषय नाम मतलब धीरे धीरे, धीरे धीरे ओंगआ नू इन्द्रिम चीज जे परदी मला, ओंगआ नू अगर पोखारी नींदी तो बत्ता हूँ बत्ती। ओंगआ नू अगर ढोड़हा नींदी मला, तो तुरंत बत्ती हूँ काली। लेकिन अगर गंगा नदी जे रई, आ धीरे धीरे नींदी मला, तो आ काफी उल्ला ही अमने टिकी। तो से नमन ढोड़हा बन्ना मल्ला। दादस बहुत अच्छा अच्छा चीजन गाइडलाइन नंजस और इन्ना एन बहुत खुश रअदन बाचा कि बहुत उल्ला दिगे ख्वाहिश रहचा कि एन्ने लेखे समाज की, समाजन जो मतलब ख़ोंड़आ गे हड़गर, जोड़गर और ज्ञानी पुरुषर गही है मतलब तलाश रहचा और इन्ना एंगा गे लग्गा लगी कि शायद अन्ने लेखे आलर ती एंगा गे मुलाकात मंजा केरा। होरमर बाचा कि हफ्ता नू उन्दुल अपन अपन धरम के लिए समय चिअनर, बेड़ा चिअनर, लेकिन नाम इतना नालायक रअदत मला कि नम्है काम दिम मा मुंजरी। दूसरी बात है कि नाम धरम की महत्व बलदत। नाम चाला अड्डा ही महत्वन बलदत। एकासे नाम ओन्टा किसान हिकदत, अगर एड़पा नू खाली ओक्का की सोचोत मला कि ख़ल्ले एंगन कमाबा की चिओ, तो ख़ल्ले मा चिओ, ख़ल्ले गेच्छा नमन काना लगो। और ख़ल्ले नू काला की नमन कुछ नन्ना लगो, तब ख़ल्ले निंगन कुछ चिओ। अन्ने लेके आयो जे रई, आयो हुरमी गुसन रई। लेकिन अगर इन्द्रिम अड्डा नाम अगर अदिन पवित्र अड्डा अगर मान लिया नाम अदिन मानदत, अदिन साफ सुथरा उइदत तो अस्तला माहौल जे रई और अलग टाइप की मनी काली। इसलिए असन नमन हफ्ता नू काना बहुत जरूरी है कि, ताकि असन नाम कादत, असन नाम कादत तो धूप धुवन नना की मतलब अस्तला जे अड्डा नू पवित्र मनी काली। और जब पवित्र अड्डा नू कादत, कालोत मला, तो नमा गे मन शांत मनो बिल्कुल। और जब तक मन शांत मा मनो, तो नमा गे एन्दरा मा ख़क्खरो। दादस बाचस कि इच्छा, इच्छा ही सबसे बड़ा दुख का कारण है। वाकई नू हकीकत बात हिके। मतलब इच्छा कई तरह की मनी, इच्छा धन कमाबअना की इच्छा, ज्यादा से ज्यादा धन कमाने का इच्छा रखना ही दुख का कारण है। आदमी सोचता है कि मैं करोड़पति होता, मेरे पास, मतलब छत के ऊपर मेरा, छत के ऊपर हेलीपैड होता, हेलीकॉप्टर लैंड करता, मैं फर्स्ट क्लास घर से निकलता, लिफ्ट से जाता ऊपर, हेलीकॉप्टर में बैठता, मैं चला जाता, जहाँ जाना होता वहाँ जाता। इस तरह का इच्छा रखना, एन्ने इच्छा उइना, कोहा आल बनना की इच्छा उइना, ये दुख की कारण है। अन्ने और रई कि जैसे कि नहीं, हमको समाज में ई पद मिलता, वो पद मिलता, हमको इतना बड़ा मतलब अध्यक्ष, सचिव, महासचिव, पता नहीं राष्ट्रीय सचिव, ये वगैरह वगैरह मिलता, एन्ने टाइप की जो इच्छा उइना, ये दुख की कारण है। नमन कर्मयोगी बनना चाहिए। जिस प्रकार जरा इच्छा मा काना चाहिए, इन्ना पाला रोज के नमन कर्म नन्ना रई और कर्म नमा गे सकारात्मक कर्म नन्ना रई। तो जब नाम सही काम ननोत मला तो सही फायदा ख़क्खरो नमा गे। और काम नन्ना की अगर तरीका गलत रओ तो कभी फायदा मा ख़क्खरा। होरमर बाचा कि होरमी समाज नू तरह तरह की काम धंधा नन्नर, बिजनेस नन्नर, होरमी तरह की नन्नर, लेकिन नम्है समाज नू नाम एन्देर नन्नर, बस हल्का फुल्का खेती बारी आजो ढंग से मना उतारी। थोड़ा बहुत बिजनेस गुट्ठी नन्ना की हल्का फुल्का 5% आलर की इच्छा रई, ओकर बाद ज्यादा से ज्यादा नाम एन्देर नन्दत, अरखी कमआ की बीसा ओंगदत, और ज्यादा से ज्यादा मतलब दू ठो बिजनेस रई, या तो अरखी कमआ की नाम बीसो, तो एंग्है मुक्का को, एंग्है मुक्का असन दूसरा को रखो नहीं, इसे ना बता दे, फलना कमाए के, एक बोतल दे तो, मतलब एन कालून दूसरा को सन, अरे ना बता दे, छोबा कमाए के दे एक बोतल। बअना की मतलब है कि एंग्है खाई अरखी कमआ की आसिन बिगड़ा लगी और आसिन खाई अरखी कमआ की एंगन बिगड़ा लगी और नाम मतलब समझ नू मा बरी कि और नाम सुनत कि साला बहुत पैसा नाम कमाबआ मला। यह बहुत बड़ा मतलब रहस्य छिपिरकी रई, नाम आपस में एक दूसरे बिगड़ालदत। पर अगर ई कत्था अगर सामने बरी काली, अरखी की बात बरी काली, तो आलर गे बहुत दिक्कत लगी। औंगे ई कत्थन दोहरा मा बेद्दन। काहे कि नशा हमेशा नाश ननी, कभी यार विकास मा ननी। और नाम इस नशा की चलते नम्है हालत इन्ना इन्ने जर्जर रई। और जब तक नाम ई नशा ती अगर मइय्याँ मा चिओत मला, कदापि संभव मल्ला कि नाम अच्छा जिंदगी की कामना नना। से ले अक्कुन जे पुना जनरेशन जे रई, होरमारिन नमा गे सोचना की चाड़ रई, समझरना की चाड़ रई, पच्चा बैच जे रहचा, आर की विचारधारा पच्चा टाइप की रहचा, अइय्या थोड़ा बहुत आधुनिक विचारधारा हूँ, मतलब परिवर्तनशील रई संसार, इसलिए कुछ बहुत परिवर्तन मन्ना चाहिए। संसार की साथ साथ नमन चलना की मतलब कला मन्ना चाहिए। कि संसार गने एकासे नाम जोड़ना की चाहो, इन्ने की कला मन्ना चाहिए नमन। तो से नम्है जे आयो जे रई, चाला आयो रई, इतना बढ़िया ज्ञान चिच्चा और केरा, अदिन ओन्टा एकला गलती मंजा केरा कि आ बेड़ा नू नीकिम जे रहचर आयो गही बाचका जे वचन रहचा, अदिन बढ़िया से मतलब लिखा की मा उइयर, ओन्टा ग्रंथ मा कमचर, खाली डंडी नू, भजन नू रई केरा, औंगे धीरे धीरे, धीरे धीरे आ डंडी भजन जे रई मला आ थोड़ा थोड़ा धीरे धीरे नन्ते नन्ते आ थोड़ा सा अलग मोजाल है। तो दुर्भाग्य की बात है कि नमा गे अदिन की ग्रंथ कमउर मा ख़क्खरर। दूसरी बात रई कि अक्कुन जे थोड़ा बहुत ने अख़नर आरिन नाम भेलू मा चिअदत। अरे तोर लेखे बहुत होशियार, मतलब तोर लेखे होशियार, तोर लेखे पढ़ा लिखा, मतलब हम बहुत देख लिए। एन्ने लेखे बहुत, बहुत आलर ख़क्खरो समाज में। तो इसलिए अक्कुन दादस कुछ बहुत जे पुराना पुराना बुजुर्गर गने और कुछ बहुत ग्रंथ गने, कुछ भजन गने, जे आयो गही जे विचारधारा रई, आयो गही जे वचन रई, आयो गही जे भजन की माध्यम ती आयो एकासे नमन मतलब आ बेड़ा नू, आ युग नू हुड़की रहचा, ई सब चीजन तेंगा की नमन जगाबआ गे बरचका रहचस। तो नमन अक्कुन जागना की जरूरत रई, ज्यादा लंबा मा नतबोन। और एन्ने लेखे नमा गे हर हफ्ता, हर हफ्ता कम से कम धर्मेस गही नामे होआ गे, धर्मेस गही नामे बिनती प्रार्थना नना गे, एड़पा नू तो डेली नन्ना चाहिए। एड़पा नू डेली व्यक्तिगत रूप से मन्ना चाहिए और हफ्ता नू सामूहिक रूप से मन्ना चाहिए और महीना नू 15 तारीख के विचार नन्तारा ले कि पूरा क्षेत्र जितना भी नाम धीरे धीरे मतलब आगे बढ़रो और जे सिलागमी क्षेत्र की मतलब चारों बगल जे प्रयास नन्तारा ले कम से कम 12-15 ठो पद्दन ता होरमा आलरिन कम से कम जोड़ना ही प्रयास नन्ना। और ओन्टा पद्दन अगर पाँच ठो अगर बीज मान लिया खतरी काली मला, अगर पाँच ठो अगर या दाना खतरो कालो, पाँच ठो कुन्दो कालो, तो कम से कम कुन्दो तो ओन्टा कोहम कुन्दी होले कम से कम 20 गो आसपास दाना बरी मला। एन्ने लेखे अगर पाँच ठो जोड़रो तो कम से कम अगल बगल ता आलर भी थोड़ा सा प्रभावित तो ननोर। और नमन एन्ने लेखे नलख नन्ना रई कि आलर कम से कम एरा की कुछ बहुत आगे रुझान बढ़ना चाहिए। हाँ भाई, ये समाज के लिए कुछ अच्छा नलख नन्ना की विचार नंजका नलख नना ना बाकी। तो इन्ना अगर नम्है समाज अगर इन्ना ई हालत नू केरा, तो कुछ बहुत निजी स्वार्थ कोरचा केरा। ने बरचा समाजन सेवा नना गे, समाजन आगे बढ़ाबआ गे, थोड़ा सा अगुवा कामचर चिच्चर, आ अगुवर कहीं ना कहीं गड़बड़ नंजर चिच्चर, और आ जब ओंगोन जब गड़बड़ मनी काली, जब विश्वास ओंगोन जब चुई काली मला, तो होले आलर समाज ता आलर हूँ, बल्कि मला एन्ने लेखे तो बहुत बरचर और बहुत सारा चइल केरर, तो से ले नाम मतलब भरोसा मतलब खतम मनी काली। पर इसलिए नमन हमेशा मतलब यह सोच रई कि एंगन तंगआ मइय्याँ एरा, मतलब एक दूसरे दिन अपन मइय्याँ एरना चाहिए, अपन अंदर नू एरना चाहिए कि भाई कभी अमके समझरा कि अरे चितरंजन दादस मतलब धर्मगुरु हिकदस या सुब्रस इसला अध्यक्ष हिकदस मला, होरमर नीम अध्यक्ष हिकदर, होरमर नीम धर्मगुरु हिकदर। निम्है मइय्याँ होरमर मइय्याँ क्वालिटी रई, आ गुण रई, निम्है मइय्याँ आ बीज रई, अदिन नीम अख़आ, अदिन नीम जगाबआ, निम्है मइय्याँ ओन्टा शक्ति रई, इकला शक्तिन अख़ोर मला, अउला नीम मतलब होरमर ती बलवान, हड़गर, जोड़गर मनोर कालोर। तो अदिन अख़ना की चाड़ रई अक्कुन, कि तंगआ मइय्याँ जे आंतरिक शक्ति रई मला, अदिन जगाबना की चाड़ रई। से ले इन्ना अगर नाम इवंदा आलर अगर होड़रा की, अगर समाजेन अगर मान लिया आगे सुधार नन्ना की अगर नाम प्रस्ताव या विचार उइयोत, तो धीरे धीरे नाम सुधार नन्ना ओंगोत। उन्दुल नुम परिवर्तन मा एथरो। से ले धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे जरिए आज परिवर्तन जरूर एथरो आज, और इन्ना एथरा लगी परिवर्तन। से ले दादा अगर देश की सेवा नंजर, एंगा गे बड़ी खुशी रई कि कम से कम इन्ना वाला देश की सेवा नन्ना की, इन्ना समाज की सेवा नन्ना की अगर बोझा अगर चढ़ा के तैयार रअनर, तो एन बहुत ईर गही मतलब आभार व्यक्त नंदन ईर, और एन अनुभूति एन तो हमेशा धर्मेस ती दुआ ननोन कि ईर गही मतलब कम से कम उमर और चौगुना बढ़ना काना चाहिए, ताकि ज्यादा उल्ला समाज की सेवा ननोन। तो इन्ना ज्यादा एन मा बअदन, ज्यादा एन मा कछनखरोन, इन्ना इवंदा बआ की एन तंग्है कत्थन विराम चिआलदन। जय।